بسم الله الرحمن الرحيم السلام عليڪم ناظرين پروگرام سپر مهراڻ ۾ آئون يا توهان جي ميزبان ڦيري مواڻ. ناظرين سڀ کي جيڪو 23 مارچ جون لک لک مبارڪون هجن. خاص طور تي جڏهن 23 مارچ جو جڏهن اسان کي ڏيهاڙو ايندو آهي يا مارچ جو مهينو ايندو آهي ته هڪدم سان اسان کي پنهنجي خاص طور تي آزاد ملڪ ۾ ساهه کڻڻ جي وڏي وڏي فيلنگس محسوس ٿيندي آهي ته يا هڪدم سان وري شڪر ڪندا آهيون ته يا الله شڪر آهي ته جو ته هي ملڪ جيڪو آهي اسان کي آزاد مليو. 23 مارچ جي تائين خبر آهي قرارداد لاهور ۾ پاس ٿيو ۽ انهي حوالي سان به جيڪي ڪيتري جدوجهد ڪيتري جاکوڙ جيڪي هي اسان جي قائد ۽ ان سان گڏو گڏ ايتري جنهن به جيڪي جانيون جيڪي انهن قربان ڪيون هڪڙي ڏينهن صرف جسٽ ريزوليوشن هڪڙو پاس ٿيو. انهي حوالي سان هڪڙو خيال پيدا ٿيو ته هندو مسلمان اگر هڪڙي سٿ ۾ ڪونهن ته هنن کي سيپريشنس ڪئي وڃي ۽ هر ڪنهن جو جيڪو آهي بنيادي حق به آهي ته انسان جيڪو هر ڪنهن جي پنهنجي رليجس جي حوالي سان پنهنجي ٽريڊيشن جي حوالي سان جيڪو پنهنجو آزاد ملڪ ۾ يا آزاد فضا ۾ جيڪو ڏئي سگهي ته اڄ واقعي اسان سڀ ننڍن جيڪي اهي وڏي وڏي عظيم جيڪي شخصيت آهن انهن جا يقينن اسان ٿورائتا آهيون ته اسان کي هن مهل پنهنجي ملڪ ۾ آزاد ملڪ ۾ جيڪو آهي ڏسو ڪيتري ته وڏي ڊيموڪريسي آهي هر ڪوئي جيڪو آهي پنهنجي مرضي سان اچي وڃي گهمي ڦري سگهي ٿو رليجس جي حوالي سان به ان کي پنهنجي آزادي آهي خاص طور تي ڏسو ته پنهنجي ايجوڪيشن رائٽس جي حوالي سان پنهنجي فنڊامينٽل رائٽس انهي جي وقت ۾ انهي دور ۾ ته هر ڪوئي جيڪو پريشان هوندو هو ڪيتريون زيادتيون جبر ٿيندا رهيا سڀ جي آگو هسٽري آهي سامهون آهي پر اسان شڪر ڪيون ته يا الله ته شڪر آهي ته خاص طور تي ههڙي آزاد ملڪ ۾ خاص جڏهن بعد ۾ اسان کي پاڪستان جو لفظ مليو مزيد جيڪو انهي تي وڌيڪ ڪچهري ڪنداسين ته 23 مارچ آخر اسٽارٽ ڪيئن ٿي اهو خيال ڪيئن پيدا ٿيو ۽ لاهور منٽو پارڪ ۾ هي جڏهن سڀ هجوم سڏي ڪٺي ٿيو ته انهن جي اندر ۾ ڪيترو جوش جذبو پنهنجي هڪڙي قائد جي آواز ۾ انڊيا جي جيڪي وڏي وڏي بري صغير مان ڪنڊ ڪڙڇ مان جيڪي هي ماڻهو آيا ڏيڍ ڪلاڪ جي هڪڙي تقرير جيڪي قائد اعظم محمد علي جناح ڪئي انهن ۾ جذبو پيدا ڪرايو ته ڇا ڇا توهان کي اگر اسان جو سيپريٽ ملڪ هوندو ته اسان کي ڪيتريون ڪيتريون فيسلٽيز ملنديون اسان جون نياڻيون پنهنجون اسان جون نياڻيون جيڪي آزاد ملڪ ۾ گهمنديون ڦرنديون مين جيڪو حق هوندو آهي اهو خاص طور تي فنڊامينٽل رائٽس جي حوالي انسان جي حوالي سان هي سڀ جيڪي اسان کي ملندا ائين اسان وڌي جيڪي آهي اڄ جو جيڪو ڏهاڙو آهي اسان سڀني کي وري ٻيهر آئون چوندم ته مبارڪ هجي ۽ جيئن ته ناظرين پروگرام صبح مهراڻ ۾ هميشه خوبصورت مهمان موجود هوندا آهن اڄ به اسان جي پروگرام ۾ خوبصورت مهمان موجود آهن خاص طور تي اڄ جي انهي سيليبريشن جي حوالي سان 23 مارچ اسان سڀ جيڪو توهان سان گڏ ملي ڪري سيليبريٽ ڪنداسين ۽ توهان جو اسان جو ساٿ به هوندو فون ڪال جي ذريعي نمبر انائونس ڪندم جيڪو اسڪرين تي به ايندو هوندو 022210285 ڊائل ڪري اسان جي پروگرام ۾ ضرور شامل ٿيندا ۽ جي مون گيسٽ جي ڳالهه ڪئي اهي گيسٽ جيڪي آهن اسان جي خاص طور تي مهراڻ ٽيليويزن جو حصو به آهن ۽ جڏهن به هو ايندا آهن مون کي الاهي خوشي ٿيندي آهي بهترين جيڪي سنگر به آهن اڄ ته ناظرين انهن کي welcome ڪنداسين. وقار ڀائي توهان کي ڀليڪار پروگرام صبح مهراڻ ۾ ڪيئن آهيو ٺيڪ آهيو؟ الحمدلله ٺيڪ ٺاڪ آپ سنائين ڪيسي هين ٺيڪ ٺاڪ هين اور آج ڪا دن آپ ڪو ڀي بهت مبارڪ هو 23 مارچ 1940 کو جس طرح قرارداد منظور ہوئی تھی اور ایک خواب جو تھا اس خواب کی تکمیل ہم لوگ جو ہے وہ آزاد فضا میں سانس لے کے لے رہے ہیں اور الحمدللہ یقیناً یہ اس آزادی کا جو ایک فیلنگ ہے وہ یقیناً وہ قومیں محسوس نہیں کر سکتی جو کہ اس وقت محصور ہیں۔ اس خاص طور پہ ہم دعا گو ہیں کہ کشمیری بھائی بھی جلد از جلد جو ہے وہ آزاد فضا میں اور یہ کھلی فضا میں جو ہے اپنی لائف جو ہے ایسی گزار سکے کہ ہر کسی کے لیے دعا بھی بڑی نعمت ہے، بڑی نعمت ہے، آزادی بڑی نعمت۔ آپ کے ساتھ ساتھ آپ کے بہن کا حصہ مرینا، ان کو بھی میں welcome کروں گی۔ مرینا آپ کو welcome programme صبح مراڑ میں 23 مارچ کے آپ کو بہت ساری بدھائیاں ہوں، کیا کہنا چاہیں گے؟ آپ کو بھی بہت بہت مبارک ہو۔ بس یہی کہ آج کا دن جو ہے وہ بہت خوبصورت دن ہے، بنیاد رکھی گئی، اس بارے میں سوچا گیا اور آج ہم جو خواب دیکھا گیا تھا آج ہم اس میں جی رہے ہیں اور خوشی سے اور آزادی سے جی رہے ہیں۔ آزادی سے جی رہے ہیں بالکل۔ جب خواب پورے ہوتے ہیں تو یقیناً انفرگیبل ہوتی ہے، خوشی ہوتی ہے کہ یہ ایک خواب تھا، اس کے پیچھے اتنی محنت اور اتنی قربانیاں تھیں تب جا کے یہ خواب ہمارا پورا ہوا ہے۔ پھر اس چیز کو جو اتنی مشکل سے کوئی چاہے وہ چیز ہو چاہے وہ آزادی ہو تو اس چیز کو ہم کس طرح چلانا چاہیے؟ آپ سے پوچھو گے مرینا، اس نعمت کو ہم کیسے یوٹیلائز کریں؟ یوٹیلائز پھر اس طریقے سے کریں کہ پھر سب سے پہلے تو قدر کریں اس کی، کیونکہ یہ جو ہمیں آزادی ملی ہے یہ بہت سارے دیپ بجھے ہیں تو پھر یہ شمع جلی، بالکل بہت ساری قربانیوں کے بعد، اور پھر جو چیز ہمیں اتنی قربانیوں کے بعد اور اتنی مشکلوں سے ملتی ہے تو سب سے پہلے اس کی قدر، اور پھر اس کے بعد خوشی کے ساتھ اور مل جل کے اچھے طریقے سے اتحاد کے ساتھ سب کے ساتھ رہیں۔ بالکل آپ کے ساتھ آپ کے ہی بہن کا ایک اور ممبر ہمارے پروگرام میں ہمارے گیسٹ جو شامل ہیں ان کو بھی میں welcome کروں گی۔ شودا تہاں کے بھری کار پروگرام صبح مہراڻ میں کیے ہیں، ٹھیک ہے؟ کیسے ہیں آپ؟ ٹھیک ہیں؟ آپ کو 23 مارچ کی مبارک ہو، کیا کہنا چاہیں گے؟ جی بالکل، بہت خوشی کا دن ہے آج کا، اور چونکہ آزادی ایک بہت بڑی نعمت ہے، ہم سب کو اس کی قدر کرنی چاہیے کیونکہ ہماری بڑوں نے بڑی قربانیاں دے کے حاصل کی ہے، तो मैं यही कहूँगा अपने इस चैनल के तवस्सुत से कि इसकी कदर करें हम और दिल जान से इस मुल्क से मोहब्बत करें। और हर किसी को, एक इंडिविजुअल फर्द को फ़र्ज़ है कि इस आज़ादी का मज़ा हम बहुत खूबसूरत अंदाज से उठाएं और आने वाली जनरेशन को हम बताएं कि ये कितनी मुश्किल से हमें ये आज़ादी मिली और ये अपना वतन मिला है। जीअं त सुबुह सुबुह सां तोबनि जी सलामी ॾिनी वई, हिकिड़ी परेड बि थी वई, लेकिन मेन परेड जेकी आहे 25 मार्च ते थींदी ख़ैर सां अंदाज़ में। ऐं जीअं त सॼे सिंध जे अलॻि अलॻि इलाइक़नि में मींहुं बि वसियो आहे ऐं मूंखे त ख़बर पई त जेकाबाद में बर्फ़ जा ओला बि किरिया आहिनि। अच्छा, कॾहिं कॾहिं अहिड़नि अहिड़नि जॻहियुनि ते जिते एॾी शदीद गर्मी हूंदी आहे, वरी उते बर्फ़ जा ओला किरनि त अनएक्सपेक्टेड ॻाल्हि लॻंदी आहे। लेकिन पर हीअ अलाह साईं जो कुदरत जो निज़ाम आहे, किथे गर्मी किथे सर्दी, सॼे सॼा इन हवाले सां ई जेको आहे, या अलाह शुक्र आहे त चलो ठीकु आहे, गर्मी सर्दी त हर का बि शइ एक्सेस में न हुजे, का बि अगरि एक्सेस आहे। ॾिसो जेकाबाद जहिड़े शहर में एतिरी गर्मी, उन में बर्फ़ जा ईअं गोला पिया त थोरी पर हैरानगी जहिड़ी ॻाल्हि थींदी आहे। पर ॾिसो त अलाह साईं केतिरो बैलेंस करे थो हर शइ खे। चलो तव्हां एॾी देरि गर्मी में रहिया हो त हर मौसम जो पंहिंजो मज़ो आहे, हर मौसम जो पंहिंजो मज़ो ऐं सौगात हूंदी आहे, गर्मी जी सर्दी जी सब जी सौगात भी होती है ना। तो अगर गर्मी नहीं होगी तो फिर हमें ये जो गर्मी की जो सौगातें हैं वो किस तरीके से मिलेंगी? जैसे कि आम सबसे बड़े लोग वेट कर रहे हैं, रमजान से पहले एक्सपेक्ट कर रहे हैं कि आ जाए। अच्छा, आपने क्या सोचा वकार भाई, सुबह को क्या किस तरह की परफॉर्मेंस होगी 23 मार्च? आपके 23 मार्च है और आज का दिन हम सोच के आए कि आज हमने बातें नहीं करनी है, आज सिर्फ नेशनल सॉन्ग्स और जो हमारे जो कौमी सॉन्ग्स हैं उनको हमने जो है वो सुनाना है। और जो हमारे जितने मेहरान टीवी के व्यूवर्स हैं जो पूरी दुनिया में हमें देख रहे हैं, तो वो जिस तरह हर इवेंट के ऊपर ISPR का कोई गीत आता है, मतलब ये नेशनल सॉन्ग्स हैं, ये हमारे जज्बे को जो है ना वो जगा के रखते हैं और वतन से जो मोहब्बत है उसको बढ़ाते हैं। तो बस हम कोशिश करेंगे कि आज नेशनल सॉन्ग ज्यादा हो। आज वो सारी बातें हम किताबों में भी पढ़ते रहते हैं, हम सबको मालूम भी है कि हमने क्या करना है। बात तौर से कुछ चीजें को बार बार रिपीट भी करना चाहिए। कभी कभी दुख होता है कि ऐसे हमारे जैसे नौजवान उनको 23 मार्च का पता ही नहीं होता। काफी सारी ऐसी सोशल वीडियोस पे हैं तो बड़ा दुख होता है। ये चीज रिवाइवल हमें बार बार रिवाइज करनी चाहिए, अपने बच्चों को बताना चाहिए कि ये जो भी इवेंट्स हैं और खासतौर पर अपनी कौम के हवाले से जो भी इवेंट्स है वो कितनी मुश्किल से और क्यों हम इतने खुशी और फख्र से उसको सेलिब्रेट करते हैं, मनाते हैं। लेकिन मैं आपको एक मुबारक भी तो दूं, आपने खूबसूरत एक सॉन्ग भी जो है ऑन एयर किया है, आपका नया सॉन्ग भी है, कैसा लग रहा है, क्या फीलिंग्स हैं? बहुत ज़बरदस्त। और कल ही जो है वो सॉन्ग हमारा रिलीज़ हुआ है 23 मार्च के हवाले से, पहचान पाकिस्तान उसका नाम है सॉन्ग का, जो कि एक बहुत बड़े राइटर हैं इशरत अली खान साहब, उनका लिखा हुआ है। और मशहूद लोधी हमारे जो गिटारिस्ट हैं साईं बैंड के, उनका कंपोज किया हुआ है। और मरीना जोसेफ, मैं और मशहूद, हम तीनों ने उसको मिलके गाया है। तो और मेहरान टीवी का सबसे ज़्यादा thanks करेंगे और डायरेक्टर मुर्तज़ा मजबूर का कि उनकी डायरेक्शन में इसका बड़ा ज़बरदस्त एक वीडियो लॉन्च हो चुका है कल रात। वाह ज़बरदस्त, यकीनन हम बहुत एक्साइटेड होंगे वो वीडियो देखने और सुनने के लिए। और सबको ख़ास तौर पे इस तरह के इवेंट्स होते हैं जज्बा, जैसे आपने कहा कि हम आज़ादी के लिए पहले भी तो क्या ना, जैसे हम बूस्टअप करने के लिए एक शेर पढ़े जाते थे, फिर अपने जज्बे को और आगाज़ करने के लिए फिर उसमें म्यूज़िक लगाया जाता था, फिर म्यूज़िक को और एनहांस करने के फिर उसमें आवाज़ दी जाती थी, फिर इनसे जो भी वीडियो विजुअलाइज किया गया। बाकी यकीनन ये चीज़ होनी चाहिए। तो अभी ये 23 मार्च में कैसे आगाज़ करेंगे, अपनी खुशी का इजहार कैसे करेंगे आज प्रोग्राम? एक गीत है वो जिना मूवी का, उसको हम लेते हैं और वो आपके साथ शेयर करते हैं। जुनून से और इश्क से मिलती है आज़ादी। मैं तो कहती हूँ कि दिल दिल पाकिस्तान पहले हो जाए, दिल दिल पाकिस्तान, पहले दिल दिल पाकिस्तान हो जाए सब। ज़मीन और आसमां इनके सिवा जाना कहाँ, बढ़ती रहे ये रोशनी, चलता रहे ये कारवां, दिल दिल पाकिस्तान, जा जा पाकिस्तान, दिल दिल पाकिस्तान, जा जा पाकिस्तान, दिल दिल पाकिस्तान, जा जा पाकिस्तान, दिल दिल। पाकिस्तान, जा जा पाकिस्तान। दिल दिल से मिलते हैं तो प्यार का चेहरा बनता है, चेहरा बनता है। फूल एक लड़ी में पिरोए तो फिर सेहरा बनता है, सेहरा बनता है। दिल दिल पाकिस्तान, जा जा पाकिस्तान। दिल दिल पाकिस्तान, जा जा पाकिस्तान। दिल दिल पाकिस्तान, ला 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 ला, हे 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 हे, या पाकिस्तान, दिल दिल। ओ, दिल। वाह वाह, जबरदस्त जबरदस्त। मुझे वो खास तौर पे अपने स्कूल डेज जब याद आते हैं ना मरीना, इस खास तौर स्कूल में इस हवाले से बच्चों को कितना बूस्ट अप किया हो जाता है इससे। चलो मैं इस स्कूल के डेज की भी हम मेमोराइज करेंगे, लेकिन शॉर्ट कमर्शियल ब्रेक आहे। नाज़रीन, हीअं वठूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक, काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। Welcome back नाज़रीन। नाज़रीन, तव्हांजो असांजो साथ बि हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए, नंबर अनाउंस कंदुमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो, 022210285 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिल थींदा। ऐं जीअं त मूं ॻाल्हि करे रही आहियाँ ब्रेक खां अॻु में त स्कूल्स मेमोरी जी, त मूंखे वाकई यादि आहे जॾहिं इहे ॾिहाड़ा जेके ख़ासि तौर ते सेलिब्रेशन जा ईंदा त काफ़ी ॿारनि जेके नंढा नंढा सभु चवंदा त असां जेके आहिनि साओ जन कलर जी ड्रेसिंग या वाइट कलर जी ड्रेसिंग या हथ में जेके आहिनि असांखे पाकिस्तान जा झंडा छो हूंदा आहिनि, यानी छा मसइला, छा क्यूरीज़ आहिनि या इन हवाले सां केतिरी नॉलेज आहे, उहो हिकिड़ो पहिरियों स्कूल मां असांखे ख़बर पवंदी। यही बात है ना, पहले 23 मार्च 9 या 14 अगस्त या ऐसे दूसरी वे होते हैं, तो हमें ये पता चलता है कि हम स्कूल्स में हमारे टीचर्स हमें बताते थे कि भाई उस हवाले से जेके जोश ऐं जज़्बो जेको आहे, हवाले सां अॼु बि जेके स्कूल्स में जेके जेके स्कूल्स खुलियल आहिनि त जेके उन्हनि में सेलिब्रेशन कनि पिया, तक़रीरूं कनि पिया, उन्हनि खे डिबेट्स जे हवाले सां ॿारनि खे बूस्टअप कंदो। स्कूल हिकिड़ी अहिड़ी ख़ासि तौर ते शिनास हूंदी आहे, पंहिंजी ग्रूमिंग जी पहिरीं फर्स्ट स्टेप हूंदी आहे, जिते ॿार हर तरह सां डेवलप थिए थो, माना पंहिंजी पर्सनैलिटी खे ग्रूमिंग कंदो ऐं पंहिंजे वतन सां प्यार जो इज़हार जो पहिरियों जेके चवंदा आहिनि सीढ़ी जेको पहिरियों स्टेप हूंदो आहे उहो स्कूल में विझो वेंदो आहे। हाँ, वहाँ से जो है ना लर्निंग होती है और बहुत सारी चीज़ें सीखने को भी तो मिलती हैं। यकीनन बच्चा स्कूल जाता है इसीलिए, लेकिन ये जो कंट्री के साथ जो एक लव है वो वहां से उसका, जब वो फ्लैग और वो ड्रेस पहन के गेटअप के साथ 6 सितंबर है तो वो आर्मी ड्रेस के साथ उसमें फोर्सेस के ड्रेसेस के साथ जाके मुख्तलिफ जो स्किट्स में या उसमें जब परफॉर्म करते हैं बच्चे सॉन्ग्स पे, तो और ज़्यादा मोहब्बत का जज्बा और ज़्यादा बढ़ता है। फिर उन्हें वहाँ सीखने को भी बहुत कुछ मिलता है। आप तो मरीना टीचर है, आप बच्चों में कैसा इस स्पेस में देखती हैं कि बच्चों में कितना जज्बा, जोश और अच्छा कितना उनको अच्छा लगता है जब हम उनको बताते हैं कि भाई ये 23 मार्च यहाँ रेजोल्यूशन पास हुआ, 14 अगस्त को हम आज़ाद हुए, फिर उनमें एक बुनियाद डाली जाती है, उनको अपने वतन के बारे में बताया जाता है, तो उनमें क्या एक्साइटेड होती है, आप बताएं क्या फील करते हैं? बच्चों के साथ हमने हर बार जब भी कोई ऐसा इवेंट होता है तो हम बच्चों के साथ कोई ना कोई एक्टिविटी ज़रूर करते हैं। स्कूल में हमें जो ऑर्डर्स मिलते हैं, और इस बार भी हमने कुछ एक्टिविटीज़ की बच्चों के साथ, और इस बार उनको हमने एक टास्क दिया है कि 23 मार्च की छुट्टी है, पाकिस्तान रेजोल्यूशन डे है, तो आपने सर्च करके आना है और बहुत ही जो मेन पॉइंट्स है ना, 5 to 10 main points आपने लिख के लाने हैं, और जो मीनार पाकिस्तान है उसकी हिस्ट्री और उसका मॉडल बनाना है। तो इंटर क्लास हमने कंपटीशन रख दिया है, तो बच्चे उसको और जज्बे के साथ और उसको जोश के साथ करेंगे और उनको साथ साथ अवेयरनेस मिलेगी, इसकी नॉलेज मिलेगी, खुद से सर्च करेंगे तो और अच्छे तरीके से। अच्छा, जैसे आपने मीनार पाकिस्तान की बात कही, यकीनन हर जो मुल्क पाकिस्तान इस मुल्क में जो आज़ाद घूम रहा है, जब मीनार पाकिस्तान को देखता है ना, ऑटोमेटिकली एक जज्बा उसमें एहसास, एक नरम आंखें उसकी हो जाती हैं कि यहाँ एक करारदाद तहरीर को जो वो पास हुई थी, यहाँ इकट्ठे लोग जमा हुए थे और यहाँ पे हमारे कायद ने एक तकरीर की थी, यहाँ पे वो लोग हैं जहाँ पे उन्होंने इतनी मेहनत की और जैसे उसकी कुर्बानियों से बाकी एक अजीब सी एक्सप्रेशन होती है मीनार पाकिस्तान को देख के। हैदराबाद में रहते हैं लेकिन वो लाहौर में लोकेटेड है, लेकिन बच्चे फिर जब उस पर काम करेंगे तो सीखेंगे, फिर अवेयरनेस आएगी उनके अंदर और फिर वो शेयर करेंगे अपने घर वालों के साथ, दोस्तों के साथ कि हमने इस पे काम किया, देखो करारदाद पाकिस्तान का ये मतलब है, ये हुआ था, मंजूर हुई थी और सब कुछ ना। सही। तो ये हमने इस बार, और बच्चे बहुत एक्साइटेड हैं, बहुत खुश हैं, और फ्लैग खास तौर पे वो छोटे बच्चों ने, नर्सरी केजी के बच्चों ने फ्लैग पेंट किए, दे वर वेरी हैप्पी। वाकई सच कह, यही एक जज्बात है। अब हमें तो, उस वक्त तो हम नहीं थे ना, लेकिन उनकी फीलिंग्स, उनके जज्बात, उनके एहसास अब तक हम महसूस कर रहे हैं। हमारे आने वाली जनरेशन में ये बात डिलीवर होती जाती है, ये कंडीशन होती जाती है। बाकी मैंने फिर वही कहा कि जब भी मीनार पाकिस्तान को देखो, बाक़ी सुकून जो एहसास थींदो आहे, ख़्याल अजीब अजीब ईंदा आहिनि त यार, वाकई हिन जॻह ते, हिननि प्लेस ते जेको असांखे हीअ सॼी शइ ख़ूबसूरत, एतिरी महिनत इन हवाले सां जॾहिं 23 मार्च ते तॾहिं त पाकिस्तान जो जेको आहे वर्ड न मुतख़िद कोन थियो हो, इस्लामिक रिपब्लिक जे हवाले सां उन खे पहिरियों इंट्रोड्यूस करायो वियो। बाद में जेको आहे पोइ पाकिस्तान जो अल्फाज़ जेको आहे क़ाइद आज़म मोहम्मद जिन्ना एक्सेप्ट कयो, त बाक़ी हाणे जेको असांजो करारदाद पाकिस्तान जेको आहे उहो पास थियो आहे। आप क्या कहना चाहेंगे? इतने गुमसुम, आपको लगता है बचपन की मेमोरी में, स्कूल की मेमोरी में चले गए सर? जी, बिल्कुल, इसमें कोई शक नहीं है कि मैं अपनी मेमोरी में चला गया था कि जब हमें बताया जाता था स्कूल में, एक दो दिन पहले हमें बता दिया कि भाई, आने वाली डेट फलां है, इस दिन ये हुआ था, इस दिन ये हुआ था, 6 सितंबर को, तो बिल्कुल मैं उसी यादों में यादों में चले गए थे। जिस तरह से बातें हो रही थी, तो आज भी हमें ये चीज़ याद आती है। जब हम बच्चों को आज हम देखते हैं तो हमें वो मेमोरी, वो चीज़ याद आ जाती है। सही। अच्छा, आप किस चीज़ में पार्टिसिपेट ज़्यादा करते थे? डिबेट में, एक्टिंग में या गिटार स्कूल में भी बजाते थे? में मुझे शुरू से ही शौक था कि मैं नेशनल सॉन्ग्स में कंपटीशन में हिस्सा लिया करता था और अल्लाह के करम से प्राइज़ भी विन करता था मैं बचपन में। इस तरह से मैंने हर साल तकरीबन काफ़ी प्राइज़ विन किए हैं इस तरह के इवेंट्स के ऊपर। सही, ज़बरदस्त। मैंने प्राइजेस वगैरह के हवाले से भी आप अच्छे मतलब। अच्छा, किस किस के पास अब तक वो इनामात पड़े हुए हैं स्कूल्स के? आपके पास है मरीना? मेरे पास है अभी। लड़कियां संभाल के रखती है, आपने नहीं रखे होंगे ना? लड़कियां संभाल के रखी होती है। मेरे घर में वकार भाई के पास भी नहीं। लड़कियां समझदार बहुत होती है ना। अपनी चीजों की केयर करती है, भले दूसरों की। से मैं दोबारा वैसे दूसरों पे वैसे भी ना कहे मरीना हंस रहे। अच्छा, वैसे आपके पास आऊंगी मैं। तो आपने जैसे बात की थी, तो आपने इस गिटार पे आप कैसे कहते हैं कि भाई, मैं एक पुरसुकून, बहुत खूबसूरत जो है मिली नगमे, ये धुन जो है, ये मैं प्ले कर सकता हूँ, वो कौन सा मिली नगमा है जो सेटिस्फेक्शन पे आप प्ले करते हैं? जी बेटा। पाकिस्तान, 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 जिए पाकिस्तान। जिए, जिए पाकिस्तान, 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 जिए पाकिस्तान, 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 जिए पाकिस्तान। मन जी सूरत में अहसासु थींदो आहे, उन खां पोइ हिकिड़नि जी आवाज़ जी सूरत में सभु शयूं टई गॾु मिली आहिनि। त जॾहिं असांजो नेशनल एंथम जॾहिं लिखियो पियो वञे फ़ारसी ज़बान में, असांजो नेशनल एंथम, हफ़ीज़ जलंधरी साहिबु जेको नेशनल एंथम कयो, ॾींहं हवाले सां। جڏهن هي نيشنل انٿم جڏهن اسان پڙهنداسين، اسان کي ياد آهي، توهان سڀني کي ياد هوندو، اسيمبلي ۾ جڏهن وينداسين ته سڄي جيڪي ليزي پن هوندي هئي، ٿڪاوٽ هوندي هئي، جڏهن صبح صبح اسان جي اڌ ننڊ ۾ اڌ ايڪٽو هئڻ جي لزوم ۾ جڏهن نيشنل انٿم پڙهنداسين، ڪيو سان بيهڻ جو هڪڙو مقصد به هڪڙو هوندو ته واقعي اسان پنهنجي انهي جذبي کي، انهي پنهنجي وطن کي سنڀالي هلنداسين ۽ پنهنجي انهي وطن سان ايترو پيار ڪنداسين ۽ پنهنجي انهي وطن جي حوالي سان جيئن اسان چوندا پنهنجو دفاع ڪنداسين ۽ اهو پنهنجو ملڪ ڪنهن کي نه ڏينداسين. اهي سڀ شيون چئني جي حوالي سان هونديون نيشنل انٿم ۾. پر ناظرين بريڪ وٺنداسين، بريڪ کان پوء جيڪو هنن کان نغمو ٻڌنداسين جيڪو هنن جو نيو جيڪو هينئر لانچ ٿيو رليز ٿيو آهي، هن سڀ تان انجواء ڪندو، ڪاڏي نه وڃجو، اسان سان گڏ رهجو. Welcome back ناظرين، توهان جو اسان جو ساٿ به هوندو، فون ڪال جي ذريعي نمبر انائونس ڪندم جيڪو اسڪرين تي به ايندو هوندو، 022102855 ڊائل ڪري پروگرام ۾ ضرور شامل ٿيندا. جيئن ته بريڪ وڃڻ کان اڳ ۾ مون چيو ته سائين بينڊ جو هڪڙو نيو خوبصورت جيڪو گيت جيڪو آهي پنهنجي وطن جي لاء، پنهنجي آزادي جي لاء، پنهنجي آزادي جذبي جي لاء، انهي وطن جو شڪر گذار ڪرڻ لاء ته واقعي هي آزاد ملڪ اسان کي پاڪستان مليو آهي، انهي ۾ هر طرح سان فيسلٽيز اويليبل، ليڪن ان کي يوٽيلائز ڪرڻ لاء، ان کي سنڀالڻ لاء واقعي اهو اسان ڄاڻي اسان جي جيڪي جنريشن آهي، اسان کان ايندڙ اسان جي جنريشن آهي، انهي تي رسپانسبلٽي آهن ته هاڻي انهي آزاد کي سنڀاليون ڪيئن. ته جي وقار ڀائي جي اب آپ ڪون سا گيت اپنا یہ خوبصورت بلڪل جو وہ لائف سانگ جو نالو آهي پهچان پاڪستان. پهچان پاڪستان. ها بس ان کي اسٽارٽ ٿو ڪيان. واھ زبردست، ته پوء اسٽارٽ ٿيو پهچان پاڪستان، يقينن اسان هر فرد ये धरती आसमां रहते हैं हम यहाँ, नहीं कोई दूसरा इस जहान में। तारों की कहकशां, फूलों का गुलसितां, नहीं कोई दूसरा इस जहान में। ये धरती आसमां रहते हैं हम यहाँ, नहीं कोई दूसरा इस जहान में। तारों की कहकशां, फूलों का गुलसितां, नहीं कोई दूसरा इस जहान में। ये है शान हमारी, ये है जान हमारी, पहचान हमारी पाकिस्तान से। ये है शान हमारी, ये है आन हमारी, पहचान हमारी पाकिस्तान से। इसके फौजी जवान जुर्रतों के निशान, हार माने न ये चाहे जाहो फिदा। हो इसके फौजी जवान जुर्रतों के निशान, हार माने न ये चाहे जाहो फिदा। हमको जो भी मिला सब दुआ का सिला, रहमतों में रहे मिलके हम सब सदा। इसके को वो दमन, इसके सर वो समन, फूलों के पैरहन है चमन दर चमन। हो इसके को वो दमन, इसके सर वो समन, फूलों के पैरहन है चमन दर चमन। बढ़ते जाए कदम, रुक न पाएंगे हम। वाह ज़बरदस्त ज़बरदस्त पहचान हमारी जान हमारी। वाकई पाकिस्तान असांजी शान असांजी बान आहे, ख़ासि वॾो फ़ख़्रु हमारी जान है पाकिस्तान। वाकई ख़ासि तौर ते जॾहिं असां ॿाहिरि मुल्कनि में वेंदा आहियूं त केॾो प्राउड महसूसु कंदा आहियूं, पंहिंजे मुल्क खे रिप्रेज़ेंट कंदा आहियूं। ऐं जंहिं बि हवाले सां जंहिं सूबे सां असांजो कंसर्ट हूंदो आहे त उन सूबे खे बि असां पंहिंजे रिप्रेज़ेंट कंदा आहियूं, उन हवाले सां पंहिंजी ट्रेडिशन खे बि फेस प्ले कंदा आहियूं, रिप्रेज़ेंट कंदा आहियूं। त वाकई इहे हिकिड़ा अहिड़ा इंसान फ़ख़्र सां चई सघे थो त बाबा असां हिकिड़े आज़ाद मुल्क जा रहवासी आहियूं जिते असांखे ही फैसिलिटीज़। पाकिस्तान जो टैलेंट ॾिसो सॼी दुनिया में मशहूरु आहे। साइंटिफिक हवाले सां तव्हां ॾिसो त केतिरे हद ताईं अहिड़ा एक्सपेरिमेंट्स थिया आहिनि। नयो नयो टैलेंट जेको आहे ख़ासि तौर ते असांजे डॉक्टरी शोबे में बि त फर्स्ट प्रायोरिटी ते टॉप 10 ते जेके आहिनि, ख़ासि टॉप 10 टॉप 5 ते जेके आहिनि असांजे पाकिस्तान जा ई डॉक्टर्स ऐं साइंटिस्ट आहिनि। एतिरो जेको हुनर, एतिरी ॾात जेके यकीनन इन मुल्क खे ई अलाह साईं नवाज़ियो आहे। ऐं एतिरे ख़ूबसूरत बाग़ात, एतिरे ख़ूबसूरत पहाड़, जब हर माना ख़ूबसूरती असांजे पंहिंजे हिन मुल्क में मौजूदु आहे। अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह की असांजे ख़ासि तौर ते एतिरो ख़ूबसूरत जेके एग्रीकल्चर जे हवाले सां असां वञूं त असांजे बहितरीन जेके आहिनि चांवर थींदा आहिनि, बहितरीन जेके आहिनि असांजे इन हवाले सां जीअं मेवनि जे हवाले सां जीअं अंब जी ॻाल्हि कई हुई, फ्रूट वेजिटेबल्स तरह जा जीअं वॾे बल्क फॉर्म में जेको असां राई चांवरनि जी वॾी प्रोडक्शन जा मालिक आहियूं, उन हवाले खे कोयले जा असां वॾी प्रोटेक्शन जा मालिक आहियूं। इहे सभु नेमतूं आहिनि वाकई असांजे हवाले असांजे मुल्क जी। अॼु ॾिसो ॿाहिरि ॿिया जेके जेके मुल्क आहिनि उहे आज़ाद त आहिनि या किथे कहिड़े बि मातहत कंट्रीब्यूट जे हवाले सां उहे कंहिं शइ ते पाबंद आहिनि, असांखे त कंहिं शइ जी पाबंदी ई न आहे। की असांजे पोर्ट हवाले सां वॾियूं, असांजे जेके पोर्ट जे हवाले सां उन में ॾिसो बंदरगाह आहिनि असांजा खूबसूरत, उन में हर क़िस्म जी असां इम्पोर्ट एक्सपोर्ट जे हवाले सां असां पंहिंजो कारोबार करे सघूं था। कहिड़ी बि शयूं जेके आहिनि ट्रेडिशन ऐं लॉ एंड ऑर्डर जे हवाले सां बि असांखे इहे शइ, इहे बि नेमत असांखे मौजूदु आहे। माना हिकिड़ो ख़ूबसूरत जीअं चवंदा आहिनि त पहिरें ॿाहिरि मुल्कनि में कहिड़ा कहिड़ा मुल्क आहिनि जंहिंमें इन्हनि जे लाइ वॾो ॾींहं एॾा साला साल उन्हनि खे पाबंदियूं ऐं बैंड्स लॻल आहिनि, ऐं आज़ाद हूंदे बि आज़ाद न आहिनि, लेकिन इहा बि नेमत असांखे मिलियल आहे पंहिंजे मुल्क में। त इहे सभु कोशिशूं, इहे सभु शुक्र वाकई करणु, इन्हनि खे हाणे संभालणु असांजे हथ में आहे। आप क्या कहेंगे? बिल्कुल ऐसे ही है। और ये जो हमारी ये जो जनरेशन है अब इसको ही संभालना है। अब कायदे आज़म तो हमारे दरमियान नहीं है, लेकिन उनकी कही हुई जो बातें हैं उनको हमने अपने सामने रखना है। और जो जिन हमारे बुज़ुर्गों ने इस मुल्क को बनाने में अपनी कुर्बानियाँ दी, उनकी कुर्बानियों को याद रखते हुए हमने जो है उसी जज्बे के साथ इस मुल्क को संभाल के और ज़्यादा तरक्की की तरफ लेके जाना है। तो उसके लिए सबसे पहली चीज़ यही है कि हमें जिस तरह कायदे आज़म ने कहा कि तालीम तालीम तालीम, तो वो जो मेन एक पॉइंट है उसकी तरफ हमने जो है ना अपने आप को फोकस रखना है यूथ को। और सोशल मीडिया पे भी रहें। अब ज़्यादातर वक्त यूथ जो है वो सोशल मीडिया पे अपना वक्त ज़ाया करती हुई नज़र आती है नॉर्मली, कि वो पॉजिटिवली जो है वो टेक्नोलॉजी को यूज़ नहीं कर रही हमारे यहाँ पर। अगर वो टेक्नोलॉजी को पॉजिटिवली यूज़ करें तो यकीनन हम और भी ज़्यादा जो है वो आगे की तरफ जो है ना वो लेके जा सकते हैं इस मुल्क को। जैसे कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना जी चयो त तालीम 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 ई जेको असांजे मुल्क जेको अॻिते वधाईंदो। पर यकीनन स्टार्टिंग डेज़ में जॾहिं पाकिस्तान 1947 में बिल्कुलु ही करारदार पास थी, इनको बाद में 1947 अगस्त में आज़ाद थियो, त उन वक़्तु वाकई असांजे इकोनॉमिकल तरीक़ा बिल्कुलु लॉ एंड अप हुया, माना हिकिड़े शक्ल सूरत न बि पैदा थी सघे त हिकिड़ा इहो जेको आज़ाद मुल्क जो ख़्यालु थी वञे, सेपरेशन थिए। लेकिन छा हुई हिकिड़ी will power हुई, हिकिड़े मुल्क हाथ में जेको तालीम जो हिकिड़ो ज़ेवर हुयो, हिकिड़ो कलम हुयो। उन वक़्तु बि जेको जीअं मूं पहिरियों बि चई त असांजे सेकंड वर्ल्ड वार में बि ईअं थियो त हिकिड़े अख़बार जी सूरत में घणी जेके आहे जज़्बो ऐं जुनून पैदा थियो, माना कुझु हिकिड़ी हथियारनि जी सूरत में जंग विड़ी वई, ॿी जेकी जंग हुई कलम जी सूरत में विड़ी पई वञे। त इहे ॿ शयूं जेके ॿ ज़ेवर हुया जेके असांखे जे क़ाइद जे हथ में हुया, उन खां पोइ जेकी असांजी सॼी क़ौम जेकी उन खे फॉलो अप करे पई। ऐं उन सां गॾो गॾु जेके आहे फातिमा जिन्ना, उन्हनि बि काफ़ी हद ताईं तालीम जी सूरत में त उन्हनि चयो त नियाणियुनि खे बि पढ़णु घुरिजे। अगरि ॿई जेको औरत ऐं मर्द जॾहिं ॿई तालीम याफ़्ता थींदा त हिकिड़ो ख़ूबसूरत बहितर जेको मुल्क असांजो ठहंदो। हर लिहाज़ सां तालीम शहूर ॾिए थी, अकल ॾिए थी, फ़हम ॾिए थी, सही ग़लति जो फ़ैसिलो ॾिए थी। इन हवाले सां इहो तॾहिं क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्ना चयो त तालीम ज़रूरी आहे। हर हवाले सां जॾहिं तालीम जॾहिं हूंदी त हर कोई पंहिंजो सुठे तरीक़े सां नयो हिकिड़ो जॾहिं नयो हिकिड़ो घर मिलंदो आहे त हिकदमि सां थोरी थींदी आहे, जंहिंजी बुनियाद असां विझूं ठहण जी कोशिशि कंदा, माना ठही शल त कोन मिली आहे। अॼुकल्ह त जेको आहे नया नया रेडीमेड घर बि वठी वठनि था, लेकिन जॾहिं हू पंहिंजो प्लाट वठी करे वॾी शइ खे अॾण जी कोशिशि कंदो आहे त यकीनन कोलैप्स प्रॉब्लम्स ईंदियूं आहिनि। लेकिन हर कोई जॾहिं लीडरशिप में कम्यूनिटी खे मिली करे उन शइ खे जॾहिं अॾावत कंदो आहे त उन यकीनन उहा शइ ॾाढी ख़ूबसूरत थींदी आहे। हर कंहिं जेको पंहिंजो पंहिंजो हिसो जो पंहिंजो पंहिंजो कंट्रीब्यूट करे कमु कंदा आहिनि, इन हवाले सां ई जेको हुननि में पंहिंजी उन हवाले सां कोशिशि करे उहो बहितरीन मुल्क बणाए। अच्छा, मां हिकिड़ो सुवालु हिकु मुंहिंजे मीनार पाकिस्तान जी ॻाल्हि कई पहिरियों, मीनार पाकिस्तान गई आपने? जी जी जी। क्या क्या था वहाँ पे, किस तरह से आपने अभी आप उसकी कैसे देख रही हैं? मीनार पाकिस्तान जब मैं गई थी तो काफ़ी देर हो गई है, तो वहाँ पे लिखी हुई हैं वो सारी बातें, इनक्रेव हुई हुई हैं सारी। तो वो टाइम शॉर्ट था लेकिन काफ़ी पढ़ी और वो सारी बातें वहाँ पे लिखी हुई हैं। फिर एक सितारा जो हमारे झंडे में भी है, वो सितारा, और फिर उसके ऊपर उसको खड़ा किया है और काफ़ी it's very high, बहुत खूबसूरत है वो। और उसको देख के जो एक जज्बा जो पैदा होता है, एक पैट्रियोटिज्म जो आता है, that is very different. अच्छा, ऐसा लग रहा होगा कि वाकई यहाँ पे उस वक्त पे जब आज़ादी होगी तो मैं मौजूद थी, ऐसी फीलिंग्स आती हैं। जी, वो डायलॉग्स जो लिखे हुए, जो सारी बातें जो वहाँ लिखी हुई है, जब उनको पढ़े ना तो आप अपने आप को फिर जैसे कंट्रोल नहीं कर सकते ना, वो आप पैट्रियोटिज्म में बह जाते हैं आप उसमें। तो बहुत खूबसूरत था वो। अच्छा, हम तुझसे पूछेंगे, लगता है फिर वो मीनार पाकिस्तान पे चले गए। आप गए मीनार पाकिस्तान? अपनी मैं उस वक्त गया था फैमिली के साथ, उस वक्त मुझे होश नहीं था। अच्छा जी हाँ। फिर दोबारा कभी मौका नहीं? लाहौर तो गया हूँ लेकिन मीनार पाकिस्तान जाने का इत्तेफाक नहीं हुआ। सही। अच्छा, फैमिलीज हमें सबसे पहले लेके जाएंगी मीनार पाकिस्तान, जब हम बचपन में छोटे होंगे तो तब की पहली प्रायोरिटी उनको ये होगी कि ये प्लेस, ये जगह जहाँ पे एक करारदाद, जहाँ पे प्री प्लानिंग हुई, जहाँ पे एक बताया गया कि भाई ये चीज़ है, या आप इस तरह से अपने मुल्क में रह सकते हो, लोगों को बताया गया, एक ड्रीम दिखाया जाता है ना, एक ख्वाब दिखाया जाता है। तो हम भी अपने बच्चों को ये ख्वाब दिखाने के लिए ज़रूर ले जाते हैं कि अब ये चीज़ तो हमें मिल गई है, अब चीज़ को संभालना है। तभी मतलब आपकी मेमोरी थोड़ी धुंधली धुंधली है हमारे पास। जी हाँ, बिल्कुल, काफी टाइम हो गया। इसीलिए आप सोच रहे थे मैं वहाँ गया कब था, कौन कौन था और क्या खाया क्या पिया। आप बताएं। हाँ बिल्कुल, यकीनन ऐसे ही जिस तरह मरीना ने बताया कि वहाँ पर जो चीज़ें हैं वो देख के हमें ऐसा फील होता है कि हम उस वक्त, जिस वक्त ये बनाया गया होगा और वो जो बातें वहाँ लिखी हुई हैं, कि उस जदोजहद में हम खुद अपने आप को फील करते हैं वो उनको पढ़ के कि हाँ शायद ये सब कुछ हमारे लिए ही कहा जा रहा है और हमारे लिए ही कहा गया है। बिल्कुल, तो वो बड़ा एक हुब्बुल वतनी का जो एक जज्बा है पेट्रियोटिज्म का, वो और ज़्यादा बढ़ जाता है। सही। अच्छा, कुछ मरीना नेशनल चीज़ों के हवाले से मैं चाहूँगी कि हम बात करें उस हवाले। एक मिनट पहले कॉल ज़रूरी है। हेलो, अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अॼु कहिड़ी कीअं आहियो? ठीकु आहियो तव्हां? बिल्कुलु ठीक ठाक। ज़ैन, तव्हां ॿुधायो कीअं आहियो? ठीकु आहियो? जी जी हाँ बिल्कुलु ठीकु आहियां। तव्हांजूं दुआऊं, तव्हांजूं दुआऊं आहिनि। मैंने छा चवणु चाहींदो, अॼु 23 मार्च आहे, आज़ादी जे पाकिस्तान जे। मां 23 मार्च लाइ मुबारकबाद पेश कंदुमि तव्हांखे ऐं तव्हांजे महिमान हज़रात खे। Thank you so much. तव्हांखे जेको आहे मुबारक हुजनि, वॾी वॾी महिरबानी। 23 मार्च करारदार पाकिस्तान रेज़ोल्यूशन पास जेको थियो, इन हवाले सां हिकिड़ी सोच, हिकिड़ी बुनियाद हिकिड़ी हुजणु। पर हलूं था भला ख़बरुनि जी तरफ़, ॾिसूं था अॼु पूरे पाकिस्तान में जेको कहिड़ी तक़रीबात थियूं आहिनि, कहिड़े हंध सां जेको जोश ऐं जज़्बे सां जेको आहे इहे 23 मार्च जेको इहे करारदार कीअं कहिड़े हवाले सां जोश ऐं जज़्बे सां सेलिब्रेट कयो, त उहा बि आगाही हुजे। पोइ इन ॻाल्हि ते वरी वापसि अची प्रोग्राम में अची सेलिब्रेशन कंदासीं। नाज़रीन, काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। Welcome back नाज़रीन। नाज़रीन, यकीनन तव्हांजो न्यूज़ में यकीनन तव्हां इंजॉय कयो हूंदो, केॾो जोश ऐं जज़्बो जेको तव्हांखे नज़र आयो आहे परेड जे हवाले सां, तोबिन जे सलामियुनि जे हवाले सां। बार बार उहे न्यूज़ जेके रिपीट थियनि पियूं, ख़ासि तौर ते वरी जॻह जॻह ते ॿारनि जे स्कूल, जेतिरी जेके स्कूल्स खुलियल आहिनि, ऐं जीअं मूं पहिरियों बि ॻाल्हि कई त असांजे इन स्कूल्स में त जेके पहिरियों ई जेके बुनियाद पंहिंजे मुल्क जे हवाले सां इंट्रोड्यूस करायो था, हीउ रंग, हीउ अच्छे ऐं साए रंग जो मतिलबु छा आहे, हीउ सितारनि ऐं ख़ासि तौर ते चंड जो मतिलबु छा आहे, पहिरियों असांजे बुनियाद में हिकिड़ी क्लिक कई वेंदी आहे त वाकई हीअ शइ जेकी असांखे पोइ बाद में केतिरी महिनतनि, केतिरी मुश्किलुनि सां पोइ मिली आहे। ऐं इहा शइ बार बार डिलीवर करणु, उनखे वरजाइणु ज़रूरी आहे असांजी लाइफ में। जीअं त मूं पहिरियों ब्रेक में असांखे का जॾहिं हिकिड़ी शइ ठही वई त हिकिड़ी आइडेंटिफिकेशन करण लाइ कुझु अहिड़ियूं शयूं जेकी उहे असांखे ज़रूरु मेंशन करणियूं हिकिड़े भरपूर मुल्क लाइ। जीअं असांजी आइडेंटिफिकेशन जे हवाले सां, जीअं असांजो नेशनल्स कहिड़ी कहिड़ियूं शयूं आहिनि, जीअं नेशनल असांजी वेजिटेबल्स थी, फ्लावर्स थी वियूं, असांजा नेशनल बर्ड्स थी विया, जीअं मूं नेशनल बर्ड चकोर चयो, उन हवाले सां अॼु मज़ीद जेके आहिनि मरीना बि क्लियर, मां हिकिड़ी बहितरीन टीचर बि आहिनि। मरीना, मैं चाहूँगी कि ये चीज़ थोड़ी रिवाइव भी हो जाए इस वजह से। चलिए, मैं पूछती हूँ आपसे, जो मैं आपसे पूछूँ ना, नहीं मैं पूछूंगी। टीचर तो मैं हूँ ना, तो नहीं, हाँ मैं टीचर हूँ, मैं टीचर हूँ, आप सब स्टूडेंट। अच्छा, जैसे लाइव क्विज पहले उनसे शुरू करते हैं। चले इनसे सब्जी का पूछते हैं। चले आपसे सवाल। नहीं, नेशनल सब्जी हमारी कौन सी है? National vegetable I think lady finger. Lady finger है। अच्छा, आप क्या कहेंगी ये चीज हमें? अच्छा, नेशनल मशरूब कौन सा है आप बताएं। आओ, मैं बताती जाती हूँ। नेशनल मशरूब। हाँ, मशरूब। नेशनल मशरूब। मशरूब। हाँ। कौन सा? मतलब जूस नेशनल। गन्ने का रस। अरे वाह, कमल जो जूस जेके आहिनि असांजो जेको नेशनल आहे ऐं ख़ासि तौर ते असांजो जेको नेशनल गुल जेको असां राबेल चवंदा आहियूं, उहो जैस्मिन इंग्लिश में चवंदा आहियूं ऐं उन हवाले सां असांजो जेको नेशनल कलर कलर कहिड़ो आहे? नेशनल एनिमल जेको आहे, जेको इंटरप्ट कर रहे हैं। नेशनल कलर कलर कहिड़ो आहे? चले आप बताते जाए भला आप। ना, मुझे याद ना है ना। नहीं ये मेजबान है ये अब वका भाई बताएंगे। नहीं मैं चुप अब हम तो क्लास में यही कहते हैं, हमें नहीं पता बेटा आप बताओ। ये देख गए ये तंग कर रहे हैं मुझे। नहीं अब आप टीचर चले आप बताएं, शुरू करें बताना। नेशनल कलर बताए ना आप जरा। मैं नहीं, आप बताते जाए। पिंक है, मेरा ख्याल पिंक है। हाँ हाँ जल्दी स्टार्ट करें। शायद व्हाइट एंड ग्रीन है। व्हाइट एंड ग्रीन शायद नहीं कंफर्म। चले आउं वरी वापसि पंहिंजे व्यूअर्स खे वरजाईंदी ॿुधाईंदी हलां त जीअं मूं पहिरियों स्टार्ट कयमि त असांजो जेको नेशनल जेको बर्ड आहे, जेको पखी आहे, उहो असांजो चकोर आहे। नेशनल असांजो जेको गुल आहे उहो असांजो राबेल जो गुल आहे ऐं असांजो नेशनल जेको आहे जूस आहे उहो असांजो कमन जो जूस आहे। असांजो नेशनल जेको ख़ासि तौर ते हाँ नेशनल रिवर असांजी इंडस रिवर आहे। असांजी इंडस रिवर में जेके जानवर मैमल आहिनि उहे असांजी डॉल्फिन आहिनि ऐं उन सां गॾो गॾु असांजो नेशनल गेम हॉकी आहे ऐं उन सां काफ़ी नेशनल ॿियूं कहिड़ी एक्टिविटीज़ हींअर यादि मरीना और पूछे और नेशनल फ्रूट वो तो हमारी नेशनल जुबान उर्दू है। और फ्रूट कौन सा है? फ्रूट हमारा कौन सा? जैतून। हमने जिक्र किया। हाँ जैतून है। नो मैंगो। हाँ मैंगो है, मैंगो। इसी वजह से ये सब शयूं असांखे ख़बर ये हिकिड़ी ये छोड़ नहीं हुई। इसका रीजन क्या था? इसका रीजन ये था कि जब हमें याद है कि ओलंपिक का जब हमारा आगाज हुआ था गेम्स का, तब ये चीज़ आइडेंटिफिकेशन की गई थी। तो हर एक सिंबल्स होता है ना किसी के पास, जैसे इकबाल ने अपने एक सिंबल का शाहीन का एक खास दिया था, नेशनल बर्ड, नेशनल शाहीन का अपनी शायरी में बताया। एक आइडेंटिफिकेशन हमारे मुल्क के लिए बहुत ज़रूरी थी, तो ये हम प्राउड से उसको कह सकते हैं ये चीज़ हमारी है। और ज़्यादातर जो जिस इलाके में हो रही थी, चकोर कितने ज़्यादा है, डॉल्फिन हमारे इलाके में ज़्यादा है, मारखुर हमारे इलाके में ज़्यादा है, तो इसी हवाले से ये चीज़ आइडेंटिफिकेशन की थी कि ये नेमतें हमें हमारे पास मौजूद है। और हमारे परचम के कलम देखें, दो सफ़ेद और ग्रीन, इनकी एक मकसद भी है। सफ़ेद ग्रीन का एक बहुत अच्छा मकसद है। सफ़ेद जो है पीस का है, ग्रीन भी है ख़ास तौर पे जो एक खुशियाँ बांटने का, खाने का, और ग्रीन का तो आपको पता है और भी खूबसूरत मकसद है उसी हवाले से रिलेटेड। ये चीज़ जो है ना सरसब्ज के हवाले से सब एक मर्ज करके पूरी चीज़ें मिला के पाकिस्तान पर। Yes, it's a bouquet. Bouquet. ये एक शानदार फूल जो बना के पाकिस्तान गुलदस्ता है, ये गुलदस्ता बना। त पोइ भला हाणे थी वञे हिकिड़ो नगमो ज़बरदस्त। हाँ ज़रूर ज़रूर, छो न थी वञे। एतिरो एतिरो क्विज़ को पोइ रेडी आहियो? कहिड़ो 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 नगमो? वाह वाह। और प्यार तुझ पे निसार कर दूं मेरे वतन में, अकीदतें और प्यार तुझ पे निसार कर दूं, मोहब्बतों के ये सिलसिले बेशुमार तुझ पे निसार कर दूं मेरे वतन, मेरे वतन। मेरे वतन मेरे बस में हो तो तेरी हिफाजत करूं मैं से। मेरे वतन मेरे बस में हो तो तेरी हिफाजत करूं मैं फिज़ा से तुझको बचा के रखूं, बहार तुझ पे निसार कर दूं मेरे वतन, मेरे वतन। बचा क्या? हज़ार हो तो हज़ार तुझ पे निसार कर दूं मेरे वतन ये हकीकतें और प्यार तुझ पे निसार कर दूं मेरे वतन, मेरे वतन। हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह। इतने बड़े जीवन सागर में, इतने बड़े जीवन सागर में तूने पाकिस्तान दिया। हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह। इतने बड़े जीवन सागर में, इतने बड़े जीवन सागर में, हो साहिल उतरा बीच भंवर में, जीने का अरमान दिया। तूने पाकिस्तान दिया। हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह। वाह, Thank you, ज़बरदस्त। Thank you. बाक़ी ये जो है सॉन्ग असां जेको डेलीकेट कंदासीं, ट्रिब्यूट कंदासीं असांजी पाक फ़ौज खे, पाक आर्मी खे, जंहिंजे जज़्बे जो जोश आहे, जंहिंजी वजह खां जेको असां हींअर तहफ़ुज़ ऐं महफ़ूज़ जो जेके सभिनी जेके फोर्सनि खे, सभिनी जेके आहिनि फोर्सिस खे जेके आहिनि इहे सभु सलाम पेश कंदासीं ऐं यकीन हुनजो thank you कंदासीं त हू सरहदनि ते जाॻनि था, असांजी हिफ़ाज़त कनि था। ॾिस हिकिड़ो जवान जॾहिं असांखे नज़र ईंदो आहे त हुनखे ॾिसी करे ई अजीब सो हिकिड़ो साह पैदा थींदो, थींदो आहे। बाक़ी ही अहिड़ा जवान जेके असां पंहिंजे मुल्क जी जेके हिफ़ाज़त कनि था ऐं असां आराम सां सुता पिया आहियूं था, फिरूं था, उथूं था, इन्हनि जी वजह खां। हिकिड़ा ई असांजा गार्ड्स आहिनि, हिकु असांजे जेके तहफ़ुज़ फराहम करण वारा हिकिड़ा आहिनि, जेके पंहिंजी जेके बि हुननि जा इवेंट्स हूंदा आहिनि पर्सन, लेकिन उहे बि त इंसान आहिनि, हुननि जी लाइफ जा इवेंट्स हूंदा आहिनि, हुननि जा बि हुनजी बि फैमिली आहे, फैमिली हूंदा आहिनि, रिश्ता हूंदा आहिनि, लेकिन उहे बॉर्डर्स ते पंहिंजा महीननि जा महीना जेको आहे उहो असांजी हिफ़ाज़त जे लाइ हुते जेके पंहिंजी ड्यूटीज़ जेके सर अंजाम कंदा आहिनि। ख़ासि तौर ते वरी जेके शहादत माणींदा आहिनि, हर फ़ौजी जो हिकिड़ो जज़्बो हूंदो आहे त आउं पंहिंजे मुल्क लाइ शहीद थियां। अच्छा, उनका जो जज्बा है वो आप देखें कि हर चीज से बढ़ के कि सिर्फ मुल्क से जो मोहब्बत है उनकी, जिस तरह अभी हम बात कर रहे थे कि ये नेशनल सॉन्ग्स मोहब्बत को जगाते हैं, मीनार पाकिस्तान, ये हमारी चीज़ें, इनसे हमारी वतन से ये नेशनल जो डेज हैं इनको सेलिब्रेट करके हम फिर से अपने हुब्बुल वतनी के जज्बे को जो है ना और ज़्यादा बढ़ाते हैं। लेकिन उनका जज्बा आप देखें कि सारे इवेंट्स, सारे ईद और जितने भी नेशनल इवेंट्स हो, कुछ भी हो, और ईद मतलब फैमिली, सब कुछ सबको छोड़ के वो सिर्फ और सिर्फ अपनी ड्यूटी को, और सबसे पहले पाकिस्तान और सबसे पहले अपनी ड्यूटी, अपनी ड्यूटी। और जब वो हिकिड़ी नौजवान चयो पंहिंजे हिकिड़े इंटरव्यू में, जॾहिं आउं चई वर्दी पंहिंजी हू पाण वियर कंदो आहियां, जॾहिं आउं पाईंदो आहियां त ऑटोमेटिकली उहे सभु शयूं मूंखे पंहिंजा लाइफ जा पर्सनली जेके कंडीशन उहे पोइते थी वञनि। हिकदमि सां मूंखे हिकिड़ो अछो ऐं साओ जेके झंडो नज़र ईंदो आहे, जेके मूंखे उनखे ख़्यालु ईंदो आहे त आउं पंहिंजे हिन मुल्क जी ही झंडे जी आउं हिफ़ाज़त कंदुमि। मां जेको ठहियो बि आहियां इन पंहिंजे वतन लाइ ठहियो आहियां ऐं हाणे जेके मूंखे पंहिंजी जेके जान जीअं जस्ट ई आउं पंहिंजी वर्दी पाईंदो त ईअं मुंहिंजे अंदरि हिकिड़ी शइ डिवेलप थी वेंदी आहे, इहा शइ हिकिड़ी बूस्ट अप थी वेंदी आहे। आप क्या कहना चाहेंगे मरीना इस पे? ये तो अक्सर कभी जो हम मूवीज भी देखते हैं ना, तो अगर मूवी में कोई कैरेक्टर अदा करता है कोई, तो वो भी यही कहते हैं कि जैसे हम ये यूनिफॉर्म पहनते हैं तो हमें ऐसा फील होता है कि हम रियल में एक फौजी हैं और हमारे अंदर वही जो एक जज्बा है और एक जो पैट्रियोटिज्म ना, हाँ, एक डिग्निटी जैसी आ जाती है उनके अंदर कि हाँ हम जो है वो वाकई प्राइड फील करते हैं ना कि हम भी जो है, और फिर उनको एहसास होता है इस चीज़ का कि कैसे एक फौजी हमारे लिए पता नहीं क्या क्या कुर्बान करके और हमारी ज़िंदगी अच्छी गुजरे, इसलिए वो अपनी ज़िंदगी को दाव पे लगाता है, अपनी जान भी कुर्बान करता है, शहादत का जो है वो दर्जा भी हासिल करता है दर्जा। तो ये सब कुछ ना ये वाकई ज़रूरी है। अच्छा, जैसे आपने कैरेक्टर के उस पर नॉर्मल, अब हम आम लोग हैं, आप एक टीचर हैं, आर्टिस्ट हैं, मैं एक होस्ट हूँ, एक नॉर्मल से हूँ। अब हमारे ख्याल इवेंट्स महदूद हैं। बाकी जब हमें ये कोई किरदार दिया जाएगा, अभी 23 मार्च के हवाले से ही देखें कितना जज्बा अभी हमें फील हो रहा है जी। ये फीलिंग से ऑटोमेटिकली ये अल्लाह की दी हुई बड़ी नेमत है जो ये इस चीज़ को हम अभी इंजॉय कर रहे हैं करें। लेकिन अभी लेते हैं शॉर्ट कमर्शियल ब्रेक, ब्रेक के बाद कंटिन्यू करेंगे। नाज़रीन कारे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। Welcome back नाज़रीन। नाज़रीन प्रोग्राम सुबह बनाइण में तव्हांजो साथ बि हूंदो। फ़ोन कॉल जे ज़रिए नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन में ईंदो हूंदो 02221022855 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु थींदा। ॾिसो त काफ़ी कुझु अहिड़ा इवेंट्स जेके हूंदा आहिनि जंहिंमें असां यादूं चवंदा आहियूं, मेमोराइज़ चवंदा आहियूं, पुख़्तगी कंदा आहियूं, त इहे इन्हनि इवेंट्स में 23 मार्च, 6 डिसंबर, 14 अगस्त, इहे असांजे मुल्क जे हुब वतनी जा अहिड़ा इवेंट्स आहिनि, अहिड़ा डेज़ आहिनि जिते असां वाशे उहो जज़्बे खे वापसि वरजाईंदा आहियूं, उन्हनि सॼी नेशनल शयुनि खे असां वापसि उनखे दोहराईंदा आहियूं। त असांजी जेकी यूथ आहे उन्हनि खे इन शइ जो यूटिलाइज़ हुननि खे ख़ासि तौर ते पहिरियों बि असांजी इहा ॻाल्हि थिए पई त अॼुकल्ह जेके नौजवान आहिनि वाकई हाणे सोशल मीडिया ते इन्हनि मीडिया ते काफ़ी हद ताईं इन्वॉल्व थी विया आहिनि। इहे डे सभु शइ जेके उन हवाले सां जस्ट अॼु डे जे ॾिहाड़े जे हवाले सां महदूद थी आहिनि, लेकिन हर फ़र्द वक़्तु हर इन्वेशन उहो जज़्बो पंहिंजी जॻह ते मौजूदु आहे। अगरि कॾहिं को मौक़ो मिले कोई बि चवंदो त पंहिंजे वतन लाइ तव्हां क़ुर्बान थींदो, कोई बि इंडिविजुअल आम तौर ते पर्सन उहो चवंदो जी हा आउं पंहिंजे मुल्क लाइ क़ुर्बान थियण लाइ तयारु आहियाँ, मुंहिंजी अगरि क़ुर्बानी जेकी न थींदी, ॿिया जेके मुंहिंजे मुल्क जा जेके बि फ़र्द आहिनि, रियासी आहिनि, जेके बि आहिनि, उहो अगरि महफ़ूज़ हूंदा त आउं रेडी आहियाँ। इहो हिकिड़ो जज़्बो असांखे गॾु आहे। ऐं जीअं ख़ासि तौर ते इस्लामिक रिपब्लिक जे हवाले सां सॼा जेके कानून लॉ एंड ऑर्डर उन हवाले सां डिपेंडेंट आहिनि, त उन्हनि जो बि काफ़ी असरु आहे असां ते। जीअं असां पंहिंजी जीअं त कलमो पढ़ंदा आहियूं ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह, त उन जो हिकिड़ो अलॻि ई तासीर असांजे अंदरि पैदा थी वेंदी आहे। आप क्या कहना चाहेंगे इस पे? आपकी कोई फिर मेमोरी की लगता है फिर किसी याददाश्त में आज जेकर तव्हां पुछो जेकर याददाश्त मेमोरी खे रिकॉल करण लाइ स्कूल पे वेंदा आहिनि। नहीं, बिल्कुल आज का दिन ही ऐसा है सही कि हमें अपने पूरे मुल्क के बारे में सोचने का मौका मिलता है इस तरह के इवेंट्स के ऊपर, और बिल्कुल ये अल्लाह ताला की बहुत बड़ी नेमत है हमारा मुल्क। बस सही। अच्छा, ये इनको आज मेमोरी कुछ ज्यादा नहीं आ रही, मरीना आप क्या कहेंगे? ऐसा होता है क्योंकि स्कूल लाइफ जो होती है ना वो ऐसी होती है कि उसमें हम जितना गोल्डन पीरियड एक तो कहते हैं उसको, और हर चीज़ एक्सपीरियंस करते हैं ना, एक्सपीरियंस भी करते हैं, बुनियादी तौर पे सीखते भी वहीं से हैं। अब ए भी वहीं पे सीखा है और मुल्क के बारे में भी वहीं से सीखा, अलिफ भी वहीं से सीखा, नेशनल एंथम भी स्कूल में ही सीखा, गाया करते थे हम। फिर उसके बाद ये जितने हमारे नेशनल इवेंट्स हैं उसके बारे में भी, तो स्कूल इसीलिए पे पहुंच जाते हैं ना, वापस वहीं पे स्कूल पहुंच जाते हैं। ऐसे ये इतनी गोल्डन मेमोरीज होती हैं, वाकई बहुत प्रीशियस मेमोरीज होती है। आजकल की बात याद नहीं होगी लेकिन हमें बचपन की बातें वो याद रहती हैं। आपको कोई बात याद है अपने स्कूल? हाँ, ये बस ये इन इवेंट्स पे पहले तो यहाँ से सवाल करें ना। आप स्कूल गए थे? स्कूल मेरे पास आता था कि आप आ जाएं। मतलब इन इवेंट्स के ऊपर परफॉर्म करने का जाहिर है वो एक फीलिंग्स तो है ना, अभी यहाँ पर आके वो फिर से जो है ना वो डबल हो जाता है वो मजा। मतलब ये एक अच्छा, ये उनकी बात सही भी थी, स्कूल मेरे पास आता था। जितना शौक से मैं यहाँ आता हूँ ना इन इवेंट्स पे, उतने ही शौक से मैं स्कूल में इन इवेंट्स के ऊपर जाता था। का मतलब ये कि स्कूल इनको कहता था कि आप बहुत अच्छा परफॉर्म करते हैं, आप हमारे इवेंट में परफॉर्म करें, आप गाएं, आप बजाएं। अच्छा, ये सिंगिंग का कब आपको एकदम से ख्याल है कि मैं बड़ा अच्छा सिंगर बन सकता हूँ, मेरी खूबसूरत है? किसने तारीफ की आपको, किसने कहा? ये खुद ही बस खुद से फीलिंग्स आती है ना कि हाँ मैं ना स्कूल कहता था कि आप वकार दानिश आप कुछ अच्छा गाते हैं, आप हमारे लिए गाएं। सही, फिर उसी फिर ये वहाँ से बूस्ट अप हुआ, इनकी ग्रूमिंग हो गई। एक्चुअली एनकरेजमेंट तो मिलती है ना, और टीचर सबसे ज्यादा एनकरेज करता है ना। सही। अच्छा, बड़ा मुश्किल होता है स्कूल में जब किसी की आवाज अच्छी हो तो कोई नात खूबसूरत पढ़ता है तो उसी को ही खड़ा किया जाता है कि आप ही पढ़ने, जब तक वो मैट्रिक वहाँ से पास नहीं करता तब तक उसकी ही रिस्पॉन्सिबिलिटी, उसकी ड्यूटी होती है डेली, उसने जो है ना हर अच्छा, कितनी भी क्लासेस पास करे और भी टैलेंट है, लेकिन नहीं आप अच्छा पढ़ते हो, आपकी उसमें अगर कोई और टैलेंट भी होगा ना वो साइड पे अब तुमने यही करना है क्योंकि तुम्हें यहाँ पे फिक्स कर दिया जाता है उसको उस जगह पे। तो वरना आपको कहाँ फिक्स किया गया था? मुझे ये झंडा हिलाने पे। मुझे भी मशहूद भाई की तरह मेमोरी आ गई मेरे जहन में। मैं स्पोर्ट्स भी अच्छे कर लेती थी, मैं डिबेट भी कर लेती थी, लेकिन जहाँ सिंगिंग पकड़ी गई ना वहाँ पे मैं मैट्रिक तक फिर सिंगिंग के लिए सिंगिंग। मेरी बात दुरुस्त अभी आपने यही करना है, आपने यही करना है। वाकई ये कुछ टीचर्स को होता है कि बस ये बच्चा है, इसको एक तैयार हो गया है तो चलो दूसरे बच्चों पे नहीं, भाई दूसरे बच्चों को भी मौका दिया जाए, वो भी अपनी ग्रूमिंग करे, उनको भी पार्टिसिपेट करने का। मुझे भी हद तक डिबेट करने का ज्यादा मौका लेकिन नहीं देते थे, एक आध बार दिया था उसी वजह से। ये ऐसे ही होता है। Okay, तो अभी क्या सुना रहे? एक बहुत ज़बरदस्त गीत, उसका हमने आगाज़ में जिक्र किया था, वो आपको सुनाते हैं। उसमें वतन से मोहब्बत और आज़ादी किस तरह हासिल की, वो सारा उसके अंदर एक स्टोरी है। बहुत अच्छा जिक्र है। जुनून से और इश्क से मिलती है आज़ादी, जुनून से और इश्क से मिलती है आज़ादी। कुर्बानी की बाहों में मिलती है आज़ादी, जुनून से और इश्क से मिलती है आज़ादी। जानता है सारा जहां, जुनून से और इश्क से मिलती है आज़ादी, जुनून से और इश्क से मिलती है आज़ादी। ज़ाहिर ग़ैब का निशान, ग़ैब का निशान, सरज़मीन पाकिस्तान, जुनून से और इश्क से मिलती है आज़ादी, जुनून से और इश्क से मिलती है आज़ादी। वाह वाह, ज़बरदस्त। वाकई जुनून इश्क सां ई आज़ादी मिलंदी आहे। सभु दुआ कंदासीं त की कश्मीर खे बि ईअं आज़ादी मिले, उन्हनि जो जुनून, उन्हनि जो जज़्बो जेको आहे ॾींहुं ब ॾींहुं वधंदो पियो वञे, तंहिं करे उहो बि असां इंशाअल्लाह बहुत we are hopeful, we are hopeful इंशाअल्लाह वेरी सून। दुनिया क़ाइम आहे ऐं जीअं जेका ते जुनून आहे या विलनेस आहे न, उहा ई हमेशा अॻिते कम ईंदी आहे। इहो मूं पहिरियों बि लास्ट टाइम चयो त स्किल्स ते असां वाकई वर्क कंदा आहियूं, लेकिन स्किल्स असांजे किथे किथे असांखे थोरो यकीनन को पंहिंजे फन में जीअं ख़ूबसूरत अंदाज़ में गिटार प्ले कनि था, हीअ हिन जा स्किल्स आहिनि। अगरि किथे ई मिस था थी वञनि त यकीनन हिननि जो इहो मतिलबु कोन्हे त हुननि खे वापसि बूस्टअप करण लाइ ॿी का शइ कोन्हे, हुननि खे वापसि बूस्टअप करण लाइ हुनजी will हूंदी। यस, वो पूरी कोशिश करेंगे मैं इससे अच्छा बेहतर कर सकता हूँ, मैं इससे अच्छा और परफॉर्म कर सकता हूँ। ये जो जज्बा, ये बाद में विटनेस, ये ख्वाहिश जो होती है वही इंसान को हर मंजिल पे पहुँचा सकती है। लेकिन एक तरीका होता है ख़ास तौर सब्र के हवाले से, तो हम अक्सर बोलते रहते हैं आजकल के यूथ में तो ये चीज़ जैसे फिंगर टिप पे सारी दुनिया हो गई है। हम भी चाहते थे हमारी सक्सेस भी एक फिंगर टिप पे हो जाए। क्या कहेंगे आप इस पर? नहीं, बात यह है कि देखिए कोई भी काम करने के लिए ना आपको स्ट्रगल करनी पड़ती है। मेहनत होगी तो आप गिटार भी बजाना सीखेंगे। अगर आप एक एक्सरसाइज करेंगे तो। वायलिन भी अगर आपने सीखना है तो उसके लिए भी आपको मेहनत करनी पड़ेगी। अगर प्रैक्टिस नहीं करेंगे तो उसकी स्ट्रिंग्स टूटेंगी, फिर वो तो कोई भी काम ना, गाना भी गाना है तो आपको उसके लिए गले की एक्सरसाइज है। क्रिकेट खेलना है तो ग्राउंड में जाना पड़ेगा, घर बैठ के और क्रिकेट मैच देखने से क्रिकेट नहीं आएगा, एक्सपर्ट नहीं बन जाता, एक्सपर्ट नहीं बनेंगे। तो यही है बिल्कुल। स्ट्रगल मेहनत त ॾिसो मज़दूर बि करे थो, लेकिन उनखे उहा शइ अचीवमेंट न थींदी आहे। स्ट्रगल मेहनत तव्हां पंहिंजी शइ सही रस्ते ते यूटिलाइज़ कयो न। जी ॻाल्हि कंदा आहिनि त मेहनत ऐं मज़दूरी त मज़दूर बि कनि था, रेडी हणण वारो हू बि मज़दूरी करे थो, मेहनत करे थो, स्ट्रगल करे थो, लेकिन पोइ बि हू कामयाबु कोन्हे, पोइ बि हू जेको ख़ुशहाल कोन्हे। त तव्हां ॾिसो त सही पंहिंजी एनर्जी कहिड़ी जॻह ते था, ग़लति जॻह ते त वेस्ट नथा कयो तव्हां पंहिंजी उहा शइ उन जेके तव्हां में एबिलिटी छा आहे, ऐं का बि लक बि हूंदो आहे, नसीब बि हिकिड़ी वॾी शइ हूंदी आहे, उन शइ खे बि यूटिलाइज़ करणु सम्झणु घुरिजे। अॼुकल्ह जो दौर जेको फास्ट दौर थी चुको आहे ऐं काफ़ी देरि ताईं दौर फास्ट थी थियो, लेकिन कामयाबी अचीवमेंट घटि थी वयूं आहिनि। कामयाबी अचीवमेंट घटि इन जे करे थी त असां थोरा लेज़ीपन ऐं टेक्नोलॉजी ते डिपेंड करण वारा। हाणे ॾिसो त पाकिस्तान बि उन कंट्रीज़ में काउंट थिए थो जंहिंमें टेक्नोलॉजी में वॾो अंग जेको इस्तेमालु थिए थो। 2004 में जॾहिं हिकिड़ो GP रेटो जेको काउंट कयो वियो, उन्हीं में मोबाइल जो इस्तेमाल वॾो कयो वियो। उसमें एक जो शो किया गया था कि पाकिस्तान भी उस लिस्ट में शामिल हो चुके जिसमें सबसे ज़्यादा सेल फोन इस्तेमाल हो रहे हैं 2004 में। बिल्कुल। तब बि ॾिसो उन वक़्त बि आहिस्ता आहिस्ता ग़ुरबत हाणे बि आहे, पहिरियों बि हर कोई जेको इंसान इन शइ में रहे पियो, लेकिन हिन वक़्तु बि हर हिकिड़े रेड़ी हलाइण वारे वटि, इवन के जेके बि असांजा स्पर्स हूंदा आहिनि, हर कंहिं वटि हिकिड़ो टच फोन त हूंदो ई हूंदो। हाँ, सबके पास एंड्रॉइड, सबके पास, सबके पास एंड्रॉइड फोन हैं और सब लोग फेसबुक पे भी हैं। 22 करोड़ आवाम है और 24 करोड़ फेसबुक अकाउंट है पाकिस्तान में। देखें ना ये तो चीज, मतलब ये भी देखें ना हम लोग कितनी तेजी के साथ तरक्की कर रहे हैं। अब इस चीज को हम पॉजिटिव ले, मरीना लगे तो डांटो क्या कहेंगे मरीना बड़ा इस बात में? ये हकीकत है वाकई, जितनी आवाम है उसके डबल ट्रिपल तो आईडीज है फेसबुक पे। एक पर्सन की 5-5 आईडीज है। एक उसकी अपनी होगी ना, 4 फीमेल के नाम से। तो फीमेल हमारे पाकिस्तान में रेशियो 50% है, वहाँ पे जो है वो 80% के रेशियो से जो है वो। अब ये भी देखे ना, एक लॉजिकली एक बात सोचने और समझने की, क्यों ऐसा क्यों? हाँ, मतलब ये हम लोग पॉजिटिवली यूज नहीं कर रहे, जिस तरह हम कुछ देर पहले बात कर रहे थे, ये चीज लॉजिकली समझने की बात है। इस चीज को अच्छे तरीके से यूटिलाइज करें तो कोई क्यों हमें कुछ कहे कि भाई अगर आप सीधे से तुम्हें आप अपना बेहतर गिटारिस्ट है, आप अपना काम सही कहेंगे तो दानिश भाई आपको नहीं कहेंगे कि भाई आप ये हमारे मेरे सुर से सुर नहीं मिला रहे हो। हाँ। कोई चीज़ अगर हम कोई हर अपने फ़र्ज खास होते अपने तालीम के हवाले से काम करें, हर कोई अभी हमें एक मुल्क मिल चुका है, हम आज़ाद मुल्क में रहते हैं, खुली फ़िज़ा में आना जाना, अपने रिलीजियस में हवाले से पंहिंजे पंहिंजे मज़हब जे हवाले सां असां पंहिंजी इबादतूं कयूं था, हर शइ असांखे पाबंदी, कंहिं बि शइ जी पाबंदी कोन्हे। हिक ॿिए जा पंहिंजे इस्लाम जे हवाले सां, उन हवाले सां असां जेकर हवाले सां प्योर पिया आहियूं, पोइ बि असां क्लास किथे थो अचे, हर शइ खे पंहिंजी असांजे तालीम जो बहरान आहे, असांजे हेल्थ जो इशूज़ आहिनि, इन शइ ते मज़ीद कंटिन्यू कंदासीं, लेकिन हिकिड़ी शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ। नाज़रीन काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। Welcome back नाज़रीन। नाज़रीन यकीनन 23 मार्च जो जेको ॾिहाड़ो आहे, असां सभु जेके पाकिस्तान जे जेके बि रहवासी आहिनि, उहो जोश ऐं जज़्बे सां असां सेलिब्रेट कयूं था, ख़ुशी जो इज़हार कयूं था। त वाकई ही करारदाद हिकिड़ी पई थी। ॾिसो कंहिं बि शइ खे समराइज़ करण लाइ हिकिड़े हद में हिकिड़ी प्लानिंग थींदी आहे, हिकिड़ो ख़ाको जेको दिमाग़ में विहारे वेंदो आहे, उन ख़ाके खे मुकमल करण लाइ जेके साथी जेके आहिनि उन्हनि खे गॾु कया वेंदा आहिनि, उन्ही हम ख़्याल जेके गॾु कया वेंदा आहिनि, उन्हनि खे ॿुधायो वेंदो आहे त वाकई ही जेकी असां सेपरेशन जो हिकिड़ो सोचूं था त हीअ तव्हांजे हक़ में ऐं असांजे हक़ में बहितर आहे। अगरि तव्हां चाहो था त असां पंहिंजे कारोबार जे हवाले सां पंहिंजे ख़ुदि मुख़्तियार हुजूं, असांखे मथां कोई निगहबानी न करे या असांजे मथां कोई न करे या बेवजह बेफ़ज़ूल जेके आहिनि अजाया जेके आहिनि टैक्सिस में सूज में जेके चवंदा हुआ उहे न पेड कया हुजनि, तालीम असां हर कंहिंजे लाइ इक्वल हुजे, तालीम में को फ़र्क़ु न हुजे, चाहे उहो रिलीजियस जे हवाले सां, चाहे उहो कम्यूनिटी जे हवाले सां, चाहे उहो ख़ासि जे हवाले सां। त छो न त असां जेको पंहिंजो हिकिड़ो अलॻि मुल्क ठाहियूं, छो न असां पंहिंजो जेको आहे पंहिंजी खुली फ़िज़ा, आज़ाद फ़िज़ा में पंहिंजे हवाले सां पंहिंजे हवाले सां उहो उन शइ खे ख़ूबसूरत बणायूं। त उहो हिकिड़ो ख़्यालु उहो 23 मार्च में पाकिस्तान करारदाद पेश थियो। उन्हनि में तव्हांखे सभिनि खे ख़बर आहे हिस्ट्री जे हवाले सां केतिरा माण्हू जॾहिं गॾु थिया पंहिंजे क़ाइद जे जेके आहे उहा आवाज़ ॿुधण लाइ, उन जज़्बो ॿुधण लाइ। ऐं ॾिसो त हीअ शइ आहे आख़िर थी छो। अक्सर माण्हू चवंदा आहिनि त इन शइ जी ज़रूरत छो पई। उन वक़्त जे दौर में उन्हनि माण्हुनि खे यकीनन इन शइ जो वॾो अहसासु हो त अॻिते हली असांजी जेकी ईंदड़ नस्ल आहे اهو به ان کي اعتبار هوندي ته ان کان بهتر ناهي ته اسان هن مهل اسان پنهنجي جيڪي ان جدوجهد ڪري پنهنجي قربانيون ڏئي ڪري پنهنجي ايندڙ نسل کي جيڪي اسان سڀ انهن سڀني جا شڪر گذار آهيون ته پاڪستان اسان کي انهن ڏنو ته انهن سوچيو ته واقعي جيڪو هي تڪليفون هي پريشانيون هي پرابلمس جيڪي آهن اسان فيس ٿا ڪيون ته ڇو اسان جي جيڪي ايندڙ نسل اهو فيس ڪري ان کان بهتر آهي ته هن مهل سان ئي اسان هڪڙو پيٽرن هڪڙو خيال هڪڙو خواب جيڪو آهي سڀن جي اندر وجهون انهي خواب کي پوري ڪرڻ جي لاء هڪڙو جذبو پيدا ڪيون ۽ جيئن هاڻي سڀئي جيڪو آهي نه اسان انهي خواب جي تعبير ڏسي چڪا آهيون مون پهريون ڳالهه ڪئي انهي تعبير جو مطلب هاڻي اهو آهي ته اها تعبير جڏهن اسان جي پوري ٿي آهي ته الله سڀ کان پهريون ته پنهنجي الله جو پنهنجي رب جو جيڪو آهي شڪر گذار آهيون پوء انهن جي شڪر گذار آهيون جن هن خواب کي جيڪي تعبير ڏيڻ جي لاء ڪافي جيڪي قربانيون ڏنيون ان کان پوء هاڻي اسان جو ڪم آهي ته انهي شيء کي سنڀالون ڪيئن ٿا ٽيچ ڪيئن ڪيون ٿا جيئن ڳالهه هلي پئي تعليم جي حوالي سان ته ملڪ ۾ ڏسو ڪيترو ته تعليم جو بحران آهي اڄڪلھ دنيا ڪرونا جي وجه کان ته اسان کي ته هاڻي آن لائن سيٽ اپ تي اسان کي متعارف ڪيو ته اچانڪ سان سڊنلي ته ڏسو ڪڏهن ڪهڙا ڪيترا ڪليپس پيا ٿين آن لائن حالانڪه جيڪو آن لائن سيٽ اپ تي اڳ ۾ ئي جيڪي ٻيا ملڪ آهن آن لائن سيٽ اپ کان متعارف آهن پنهنجي ايجوڪيشن پنهنجي آن لائن ڪن پيا معنيٰ اسان هڪڙي ڪو ڊزاسٽر يا ڪوئي ڪليپس تي ويٺا آهيون ته هاڻي ڪجهه ٿئي ته پوء اسان اها شيء ڪنداسين توهان ڇا چوندو وقار ڀائي ان ڳالهه تي؟ بس هي آهي ته سڀني کي محنت ڪرڻ گهرجي ۽ هي جو ڪرونا جي وبا جو آهي. هي پلاننگ اسان جي ڇو ڪونهي جيئن پهريون جڏهن پاڪستان آزاد ٿيڻ معنيٰ پاڪستان ٺهڻ جي هڪڙي پري پلاننگ ٿي جيڪو 23 مارچ تي اهو ريزوليوشن ٻڌايو ويو قرارداد معنيٰ هڪڙي پلاننگ هئي نه اهو سڀ شيء ٿي هاڻي اسان کي جڏهن شيء هر ڪجهه معنيٰ ريڊي ميڊ ئي اسان کي مليل آهي تهان اسان سڀ کي جيڪي ريڊي ميڊ شيء هڪڙي تي مليل آهي آزاد ملڪ خود سي ڪرني ڪي ڪجهه ڪوشش نهين ڪرتي نا هم چاهتي هين ڪي بس هم دراصل ايزي هو گئي هين ڪي همين ڪوئي چيز لا ڪي the the جائي اور هم اس ڪو بس يوز ڪر لين تو ايسا ايڪ لمٽ تڪ تو هوتا هي اس ڪي بعد نهين هوتا نا تو همين خود سي اسٽرگل ڪرني هي اپني ليي خود جو هي وو راستي بناني اگر آگي بڙهنا هي ڪسي ڪو ڀي تو اس ڪو خود اپني راستي خود چوائس ڪرني هونگي خود اپني ليي راستي نڪالني هونگي ورنه ايسا نهين هوگا ڪي هم هر جگه پي جو هي وو اگر هم ڪسي ڀي اگزام مين بيٺي تو وهان هم جو هي نا وو هر جگه پي ڪامياب هو جائين گي ايڪ لمٽ تڪ تو هماري پي آر يا هماري ريسورسز جو هي وو هماري ڪام آئين گي اور اس ڪي بعد نهين آئين گي وو. صحيح اچھا مرينا يهي سوال مين آپ سي ڪهون گي ديکهي اب مين ني ريڊي ميڊ ڪي بات ڪي پکی پکائی چیز ہمیں بھی ایک آزاد ہمیں کوئی کوشش نہیں کرنی پڑی ہم جب پیدا ہوئے ہماری آنکھ کھلی ایک آزاد ملک میں ایک ڈیموکریسی والے ملک میں جمہوریت والے ملک میں کھلی جہاں پہ ہم آہستہ آہستہ اسکول میں ہمیں بنیاد بتائی گئی کہ بھائی یہ چیزیں آپ کی رائٹس ہیں آپ کی یہ فنڈامنٹل رائٹس ہیں آپ اس کو یوٹیلائز کر سکتے ہو اور اس کے ساتھ ساتھ اپنے ملک کے لیے کیا کیا کر سکتے ہو یہ چیز ہمیں پتہ چلی۔ اب سب سے بڑی مثال آج کل کے آپ کے میرے یوتھ کے لیے کشمیر کی بڑی سب سے مثال ہے۔ دیکھیں وہ ایک آزاد ملک نہیں ہے، کتنی اسٹرگل کر رہے ہیں اپنے ملک کو آزاد کرنے کے لیے، کتنی جانیں قربانی، کتنا ان پہ ظلم اور تشدد ہو رہا ہے۔ تو آج کل کی یوتھ کو اس چیز کو ایک ایگزامپل بنا کے کیا کرنا چاہیے، آپ کیا کہیں گے؟ اگر آج کل کی یوتھ واقعی دیکھے کہ اگر ہم آزاد نہیں ہوتے تو خدا نہ کرے ہمارا بھی شاید وہی حال ہوتا جو اس وقت کشمیر میں لوگوں کے ساتھ ہو رہا ہے، لیکن ہم اگر اس چیز کو سوچیں کہ ہم اس ساری چیزوں سے ہم we are relieved from that, ہم ریلیکس ہیں اور ہمارے اوپر کوئی نہیں بیٹھا نا کہ آپ اپنے گھر سے نہیں نکلنا یا آپ اپنی مرضی سے وہاں نہیں جا سکتے، آپ اپنی مرضی سے عبادت نہیں کر سکتے، آپ عبادت نہیں کر سکتے۔ ایون ایز اے کرسچن آئی ول سے ہم آرام سے چرچز میں جاتے ہیں، ہندوز آرام سے اپنے پریئر پلیسز پہ جاتے ہیں، ہم آرام سے اپنی پریئرز کرتے ہیں، پریئر کر کے we come back home, تو ہمارے جو پریسٹ ہیں ایوری ون is safe نا، سب ریلیکس آرام سے سب کچھ ہو رہا ہے۔ لیکن کشمیر میں یہ سب ایسے نہیں ہے۔ تو اگر ہماری یوتھ واقعی اس چیز کو دیکھے اور پھر اس کے بعد اور اس کو بہتر کرنے کی کوشش کرے تو ہمارا ملک میں کہتی ہوں کہ will be the best country in the world. انشاءاللہ۔ بالکل بالکل، ویسے اتنی نعمتوں کے ساتھ ہمیں ملا ہوا ہے، چار موسم ہے، کوئی ہمارے پاس کسی چیز کی کمی نہیں ہے۔ اگر ہم کھانے پینے میں دیکھیں، اگر ہم زراعت میں دیکھیں، اگر ہم موسم میں دیکھیں، اگر ہم جگہیں گھومنے پھرنے کی، ہر قسم، یہاں پہ برف بھی پڑتی ہے، یہاں پہ شدید گرمی بھی ہوتی ہے، یہاں پہ ٹھنڈ بھی ہوتی ہے، سردی، بہار کا موسم، خزاں، چاروں موسم بھی ہم انجوائے کرتے ہیں۔ بہت سی ایسی کنٹریز ہیں جہاں ایک ہی موسم رہتا ہے پورا سال، وہ اگر سردی ہے تو وہ گرمی کو فیل نہیں کر سکتے، انجوائے نہیں کر سکتے، انہیں پتہ ہی نہیں گرمی کیا ہے۔ آرٹیفیشل گرمی پیدا کرتے ہیں، اسی اور اگر بہت گرمی ہے، جو کنٹریز ایکویٹر کے قریب ہے، بہت گرمی ہے تو وہ ان کو سردی کا جو ہے وہ احساس بھی ان کو نہیں پتا نا۔ تو پاکستان از the country جہاں پہ سب کچھ ہے، माशाल्लाह सब कुछ है। बड़े बड़े दरिया है, बड़े बड़ा पहाड़ है, दरिया, समंदर, समंदर भी कराची के साथ समंदर भी टच कर रहा है ना, दरिया भी है, नहरें, सब कुछ, हरियाली भी है और वो है थर भी है हमारे पास ना, डेजर्ट्स भी है, सब तकरीबन आप कहें दुनिया की जो भी चीज है ना वो सब पाकिस्तान में कहीं ना कहीं पाई जाती है। हमारी जमीन से तेल भी निकलता है, हमारी जमीन से सोना भी निकलता है, कोयला भी निकलता है ना, हर चीज तो है, तो और क्या चाहिए। बिल्कुल, बस यहाँ पे अगर खुदा का शुक्र अदा करके और हम और इसको बेहतर बनाने की कोशिश करें तो Pakistan will be the best country in the world. सोने से याद है तो एक हमारा मिली नगमा है सोनी जी, वो हो जाए तो बड़ा मजा आ जाएगा। अच्छा ये मिली नगमा नहीं है, मुझे तो ऐसा लगता है ये दुआ है, दुआ है, दुआ है ना, ये दुआ है, ये दुआ है, बाकी एक दुआ हो जाए। मशहूद भाई ऐसा ही है, बिल्कुल बिल्कुल। सोहनी धरती, सोहनी धरती, अल्लाह रखे कदम कदम आबाद, कदम कदम आबाद तुझे, कदम कदम आबाद, सोहनी धरती, अल्लाह रखे कदम कदम आबाद, कदम कदम आबाद तुझे, कदम कदम आबाद, सोहनी धरती, अल्लाह रखे। तेरा हर एक ज़र्रा हमको अपनी जान से प्यारा, तेरा हर एक ज़र्रा हमको अपनी जान से प्यारा, तेरे दम से शान हमारी, तुझसे नाम हमारा, जब तक है ये दुनिया बाकी, जब तक है ये दुनिया बाकी, हम देखें आज़ाद, हम देखें आज़ाद तुझे, हम देखें आज़ाद, सोहनी धरती, अल्लाह रखे कदम कदम आबाद, कदम कदम आबाद तुझे, कदम कदम आबाद, सोहनी धरती, अल्लाह रखे। धड़कन धड़कन प्यार है तेरा, कदम कदम पर गीत रे, धड़कन धड़कन प्यार है तेरा, कदम कदम पर गीत रे, बस्ती बस्ती तेरा चर्चा, नगर नगर है मीत रे, जब तक है ये दुनिया बाकी, जब तक है ये दुनिया बाकी, हम देखें आज़ाद, हम देखें आज़ाद तुझे, हम देखें आज़ाद, सोहनी। آمين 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 سڀ آمين. يقينن اها ئي ڌرتي ائين ئي آزاد هجي، ائين ئي کلي فضا ۾ اسان جيڪو رهيو، بس اسان جي هٿ ۾ آهي ته اسان پنهنجي ملڪ کي ڪهڙي طريقي سان ڳڻيون. نه چاهينداسين ته ڪڏهن به اسان جي اسان کو اها آزادي اسان کان وٺي وڃي. ڪيسا لگا آج آپ کو؟ بہت اچھا لگا اور یقیناً بہت مزہ آیا، اور جو ہمارے مہران ٹی وی کے دیکھنے والے ہیں یقیناً ان کو بھی بہت سارے نیشنل سانگز اور بہت ساری نئی چیزیں جو ہیں وہ سننے، سمجھنے اور سیکھنے کا موقع ملا ہوگا۔ جس طرح جو ہم نے ایک لائیو کوئز بھی کیا تھا تو یقیناً وہ بہت ساری چیزیں نہیں معلوم نا ہمارے لوگوں کو، تو بہت یہ یقیناً بہت کچھ سیکھا بھی ہوگا جس طرح ہم نے خود بھی سیکھا۔ جی مرینا، آپ کیا کہنا چاہیں گے؟ مجھے بھی آج پتا چلا کہ نیشنل کلر پنک نہیں ہے، سبز اور سفید ہے۔ اور نیشنل فروٹ کون سا ہے ہمارا؟ مینگو۔ مینگو نہیں ہے، صبر کا پھل۔ صبر کا پھل ہے، پاکستانیوں کا بھی ہے۔ وہ کون سا پھل ہے؟ مینگو تو ہے لیکن صبر کا پھل ہے ہمارا نیشنل۔ آپ کیا کہنا چاہیں گے، کیسے لگا؟ بہت مزہ آیا اور پرانی یادیں تازہ ہو گئی ہیں۔ اسکول کا زمانہ، کالج کا زمانہ، آج سب یاد آ گیا۔ چلیں، یہ مہران ٹیلی کے صبح مہران کو ایک اعزاز ملا کہ آپ کو میموریز یاد آ گئی۔ Credit goes to Mehran TV. Thank you, thank you so much, بڑی بڑی مہربانی۔ Always welcome. Thank you. جی ته ناظرين، اڄ جي پروگرام جو وقت پنهنجو پڄاڻي تي پهتو۔ 23 مارچ مون وري ٻيهر چوندم ته هڪڙو قرارداد پاس ٿيو، ان هڪڙي بنياد رکي هئي، هڪڙو خيال، هڪڙو خواب ڏيکاريو ويو، ان خواب جي تعبير ٿي چڪي آهي۔ هاڻي انهي آزاد ملڪ ۾ اسان ويٺا آهيون، گهمون ٿا ڦرون ٿا، انهي ملڪ کي سنڀالڻ هاڻي اسان جي هٿ ۾ آهي۔ ڪوشش ڪيو پنهنجي وطن لاء ننڍي ننڍي ڪنهن به ايڪٽيوٽيز کي ڪنٽريبيوٽ ڪرڻ لاء، خاص طور تي اگر اسان پنهنجو سڀ کان وڏو فرض اسان پنهنجي ملڪ کي صاف ڪرڻ جو ئي ڪنداسين، اها به اسان جي پنهنجي قوم جي لاء هڪڙي خدمت ٿيندي، پنهنجي وطن لاء هڪڙي خدمت ٿيندي۔ ناظرين، بس انشاء الله سڀاڻي وري ملاقات ٿيندي، تيستائين پنهنجي هوسٽ تحريم مهاڻ کي ڏيندا اجازت، دعائن ۾ ياد، الله حافظ۔